एक ओड़ नै भी ना घेर दे इसनै ठा के। है, उरे नै। हाँ चाची। उरे नै आजा, चाची चाची तो हो रही सै, तू आड़ै काम करण आ रही होगी ना, यो चोथ नी दिख्या तन्नै? अरे, थारी खोला नै करया होगा। म्हारी नै क्यों करया है? म्हारी से चोथ ना करती। है, ये तो लाल है, थमने तो लाल खवा के ना कर राख्या सै। लाल पीले करे थारी से ना। पीले करे सै म्हारी तो। हाँ, तेरी खा सरसों पीले करे सै। सरसों खाती हो, चकम्मा खाती हो, थमने तो जवार गेर राखी, साफ दिखण लाग रहा सै। ए चाची, उधमस तारण की जरूरत कोन्या। उधमस भी मैं तारूं हूँ। डांगर तेरे आड़े चोथ करके जा रहे, ठाण की बजाय तू मेरे सिर पर चढ़ण लाग रही सै। तेरे ठाणा गोबर मैं तो ना ठाऊं, चाहे उत्ती कूद ले, चाहे नीची कूद ले। आड़े मेरी खोला बंद सै, अपनी ना ठा के ना धर लिए। हाँ, मैं बगा दूंगी। मेरे मामा खाए ले। तू ना ठाओ, तेरी सासू ठाओगी, कोई तो ठाओगा, मैं तो ठाऊंगी। ठाओगी मेरी सासू? और कौन ठाऊगा, हैं? ऊंची बोलने की जरूरत ना है। तेरे ते तो कम मैं बोलण लाग रही सूं मैं। चाची, चाची करूँ तो सर पे चढ़ती आवे है। चाची का तो चाची लागू सूं, जब तू बोलण लाग रही सै। के लागे तन्ने है कान कायदा? कान कायदा मन्ने सिखाओगी तू? कौन है ठाती? तू काल की है आई हुई, तू मन्ने कान कायदे सिखाओगी? चोथ क्यों ना ठा लेती, तेरी जबान चला है इतनी। तन्ने तो इतने साल हो गए ना, इन्हें क्या उखाड़ लिया? तन्ने क्या बोलना? ना, मन्ने तो भतेरा बोलना आ रहा है। तेरी सी तो पाल पाल के बहुत बड़ी परली घाल दी मन्ने। हाँ, गाम तन्ने बसा दिया, तन्ने ना तो मन्ने ना बसा, तन्ने बसा दिया है। तू तो उजाड़न लाग रही है। अरे तू सारी गाम जाने तन्ने। गाम थमने जाणे, मन्ने तो गाल जाणे, तन्ने तो पूरा गाम जाणे। गाम को चुगली करती जाणे। तो क्या खा जाता? एक खावा की ना जाती, देख रे। मेरे हाथ जोड़ू है पुष्पा, चुप। के हाथ जोड़े सै तू? मैं ठा दूंगी। क्यों हाथ जोड़े मार आगे? आ ले, इन्हें बड्डे बोलण के कान कायदे ये सही ना तो बोलण जोगी तो सूं तू रे, तेरा के कर ले? मार काट ले ना, ढीम मार उठा के। मार के दिखा ना, मेरी सुसरी के बीच में तो बाड़ के बीच। तू हाथ लगा के नहीं रानी छुट रही है, तू हाथ लगा के। तू रानी छुट रही है, तू मार रे, मैं खा लूंगी, मार रे, इन्हें शर्म नहीं आती। ए, तू हट ले रे, एक बार इन्हें बताऊं मार के, कने देख के नहीं। अपने जान ले जा, देख के नहीं। बुढ़ी हरिया रांड, आई चाल के। ए, मत लड़े पुष्पा, मान जा। ए, तेरी ये शर्म सै जो चुप रह रही हूँ, ना तो बीच में रोक टोक करके ना एक पाकिस्तानी भारत में छोड़ दूँ है, समझ में आई? या के बोलण लाग रही है? ए जीजी, के गोबर की बात, मैं ठा दूंगी, लड़ाई मत करो। देख, इस मोहल्ले में कितने दिन हो गए आपां ने रहते, कदे लड़ी, अपना खुड़का नहीं हुआ कदे। या तो बेबुद्धि की सै, याणी सै, इसने ना बेरा बोलण का। जा मारी कहूँ, तू तो स्याणी सै, समझदार सै, तू ही चुप हो जा। या याणी सै, ये जबान देख क्यूकर चाले सै तर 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 तर। इन्हें दो औलाद जाम के छोड़ दी, हैं, यही भी याणी रहेगी। जीजी, मैं तन्ने कहूँ, थोड़ी सी शांत हो जा, अड़ोसी पड़ोसी देखेंगे, के आनी जानी। ए, के गोबर की बात, मैं ठा के गेर दूंगी, पर बोलण का तो देख ले, सरपंच लाग है, जा, जा के ना या, हैं? तन्ने तो बेरा है पुष्पा, तेरे जेठ के जाए बाद में जो मेरा हाल कर रखा है इनने। जानू तो मैं सारी सूं, जब तक कहूँ तू तो ना बोलती, तेरे वाली सारी मन्ने करनी पड़ रही सै। नहीं, नहीं, चटनी की तरह रगड़ दूँ माड़े। कोई बात ना जीजी, मैं ठा दूंगी गोबर। ए, कोई बात ना, खोल ले जा अपने डांगर, मैं भी खोल के ले जा, शाने टाइम हो रहा। अरे, अब कड़े तो आई सै, मारेगी तू तो, डट जा, तेरे में भी छो आ रहा सै। डट जा, उड़ै डट जा, कड़ै मुंह उठा रही है? के बात होगी? इब आण की के जरूरत है? उसके गेल चली जाती, चाय पानी उड़े पी लेंदी, थोड़ी और चुगली चाटी करती। हाँ, मैं के चुगली करूँ थी? थम उड़ै चौपाड़ में लड़न लाग रही थी, मैं तो नू गई थी। हम लड़ां था कि वा लड़े थी? तन्ने ना दिखी अक गलती किसकी है? और तू उसकी साइड के बोले थी? के बात है? वा प्यारी है के म्हारे ते? और जब वा है प्यारी तो आड़े के गू खाण आवे तू? आई नू क्यों बोलण लाग रही? के हो गया तेरे? मैं तो नू ताई लड़ाई छुटवाऊं थी। और तू बता जीजी, बाहर के तो कही जाया करे कि घर के तो कही जाया करे? लड़ाई बंद करवाने खातर उससे की मेर लेनी पड़े, जब तो लड़ाई बंद होवे। ओहो पूनम, सुनी तने बात है, या लुगाई दूसरा ने खुश करण खातर और लड़ाई बंद करण खातर आप ही ने बीच चौक में कटवा सके है। इसी नरभाग पल्ले पड़ी है। मेरी बात सुन ले, हजार बार समझा रखी है, यो गेट ते बाहर पैर टेकते खलीफा ना बण्या करे, अपनी हद में रहा कर। टूक मार दे रखाने तो म्हारे हिसाब ते रहेगी ना, पड़ोसियां के टना टना ठा दूंगी तेरा। एक बात बता माँ, रोज की रोज हमने समझानी पड़े तू। बालक सा के तू? एक के बालक कोनी, जानबूझ के करे ये काम है। इसने नू बेरा है, घरां तो पैर बसाओ कोनी, दूसरा के तो बेइज्जती करूं। अरे या बाहर जाए नू है, उड़ै चार चुगली अपनी पीट के आई होगी, रो के आई है उड़ै। तो यही बात है, चुगली चाटे बिना रोटी पचे कोनी ना इसके। बेटी, मैं किसे ने किमे ना कह के आई, मैं सीधी घरां आई हूँ। कह आओगी तो के पुंजड़ पड़वा लेगी म्हारा उन पे तू, ठीक सै? अरे तू उड़ै गई, किसने कही तने उड़ै जाण की? अब भांडे तो नू के नू पड़े हैं, वे ना धोए तेरे पे। ना, ना, काम थोड़ी दिखे सै, हांड ले बाहर। इसने लगा दे। आगा नै हो ले, मुंहकड़ी ना देखे। भाई रोई ने छाती में राध गेर रखी है, इसका तो मैं आग ला दूं भीतर। के हो गया? की ढाल बाजती आओ, किसने खटका दाब दिया? या नी है सुमन का बहू, हाँ। शालू, उसने देख ले, घेर में डांगर खोलण गई थी, वा भी अपने खोलण जा रही होगी। उसकी भी भैंस ने बीच में चोथ कर रख्या। मैं न्यू बोली, चोथ ने ठा दे, आराम तै कही थी मन्ने, खाऊ पाड़ू ना होई थी। मेरे सिर पै आई, म्हारी ने ना कर रख्या, थारी ने कर रख्या होगा पता। और तो डांगर से के गोबर की बात, क्यां पै लड़ो सो? अपने डांगर नहीं बंधते उड़े के, हैं? म्हारे घर ठाऊं, मैं तो जब बैठा दूं, करते हैं चोथ। अच्छा, तो इब डांगर की नू बाट देखे, कोढाण चोथ कर, हम ठा के आई। जब नू तो माणस ने बेरा लाग जाएगा, उसकी ने कर रख्या, जब तो ठा दे, वा री घेर में, हैं? बड्डे छोटे की शर्म नहीं उसकै। रहण दे, क्यों लड़्या करे? बेरा से अपना खामखा अपना माथा खराब करे, मेरा माथा खराब करे। तेरा माथा खराब ना हो रहा, भिड़ के तो मैं आ रही हूँ, उसकी मैं सुण के आ रही हूँ, तू सुण ले तो तन्ने बेरा लाग जा। क्यों भिड़े? इस कारण तो मैं बहू ना ल्याती, इस कारण ना ल्याती। तो क्यों भिड़्या करे? मैं भिड़ू हूँ। और? हाँ, मैं भिड़ू हूँ। वा, उसने मेरा बस आ जा ना तो उसकी बस बेरा ना के कर दूं मैं। मेरे तो दूसरे घर आग लाग रही है बस। दूसरे घर में दीवा जलता सुथरा लाग्या करे। तेरे ने ब्याह ले ना, तन्ने बेरा पाट जाए। मैं? हाँ। नुआ तो लाल लत्ते वाली ना ल्याती मैं। हैं, ये रोज के यो बाहर फिल्म दिखूं ना, ये आड़े आड़े देखनी पड़ जाएंगी मने। और जब मेरी माँ नू सोच लिया, ना लेणी फेर, अरे। तेरी माँ का तो मैंने बतेरा कर रखा है, हाँ, ठीक? जान उसी कर रखा है। रहण दे तू, मन्ना बोले। हाँ, तू क्यों बाहर आके छोड़ घर में बाड़न लाग रहा? तेरे मेरे बीच में कदे रोला नहीं होता, तू क्यों रोला करे है? हाँ, बीमारी तो आए से ना। किमे बात ना है, माँ तो नू चाहवै है, वो एक कट्टा अपना सीमेंट का बच रहा ना, उसकी तो मेरी मंडी बने बस। हाँ, ये चाहो है। बेटा, तेरे फायदे ती कहूँ हूँ, यो लाडू ना खाओगे ना तो फायदे में रह जाएगा। के फायदा माँ? मेरे हाण के बालकां के दो दो बालक हो लिए, अर मैं आड़े छड़ा छड़ा। इब तू बूढ़ी ना होई से, तेरे गोड्डे चालें, तेरे टूटे भी गए, खाट में भी घलेगी, फिर कौन आओगा सेवा करने? कितना ना टूटे, थम तो चाहो ना मेरे टूट जा, पर मैं इस घर में ना लाल लत्ते आली ल्याण नहीं दूंगी, तेरे नहीं आओगी, बता दिए। इस घर में चाहे मैं तेरी मड्डी बनवानी पड़ जाओ, पर मैं ना इस घर में तेरी बहू नहीं आने दूंगी। ठीक से, तो तेरी या जिद है ना, तेरा सेवा करण का टाइम पे ना मैं भी आगे कोनी आऊंगा। हाँ, तू भी न्यू सोचा है, तेरी लुगाई आ गई ना, मन्ने बेरा है, तू उसे के पल्लू में पड़्या रहेगा। अरे तो ठीक? क्यों तेरे दिमाग में बहू बहू बाड़ रखी से तने? ये बाहर आली देख कर ना, बाहर आली देख कर, जब मैं इस घर में प्रथा ना होने देती ना, छोरा सबने बढ़िया लागा है। तेरा हाथ दिखा। के रेखा पढ़ूंगा ए मैं? ये पांचों आंगली बराबर से? बराबर तो कोन्या होती। कोन्या ने, जितना हाथ की इतना शरीर का अंग एक बराबर कोन्या, तो ये बहू बराबर लिकड़ेगी के? हाँ, तो उसी जिसी लिकड़ेगी ना, वे ना भी मैं बढ़िया बहू ले आई ना, तो इनके पड़ोस में देख देख कर ना म्हारी भी इसी हो जाएगी। डरूं सूं मैं। आदमी ने खुद संस्कार देने, खुद समझाओगी कितना वो सींग मार बेचारी। इनके माँ बाप ने संस्कार ना दिए होंगे, हैं? उनके माँ बाप तो पूछ जा तो जिसे संस्कार दे रखे उसे दिखाण लाग रहे से। हाँ, तो अगले की क्या गारंटी हमारे से बढ़िया आ जाएगी, हैं? ठीक से अपना बस रहा घर बढ़िया, तेरे टूक मिल रहे हैं ठीक से, ना कल ने ना टूक भी हासिल नहीं होंगे, आपां दोनों ने बता दिए, ये तो मैं बढ़िया तेरा कर रही सूं। जिद्दे कहूँ सूं, जिद्दे कहूँ सूं, ब्याह ले इसने रिंगटन है, सुनगी? मैंने कह दी ना, इस घर में मैं इस छोरे का ब्याह नहीं करूंगी, ना करूं, ना करूं। तेरे ते कौन पैंडा छुटावे? फिर हन किसने हैंडल मारया सा, जनरेटर एक बार स्टार्ट हो जा ना, साला तेल ना सामड़े, इतना होए कोन्या बंद। अरे जल्दी जल्दी ले लो पैग यार, नशा नहीं हो रहा। भाई नशा कोनी हो रहा, ल्यो भाई पैग ल्यो भाई। मैं अच्छी कर रहा हूँ। वे अच्छे कत्ते खींच गया है। कड़वा था फुल यार। खत्म कर दे इसने एक बारी। के बन नमकीन नमकीन सारी खा गई। अरे यार, वो बता। सुना। तो ये प्लान लाग रहा है, रुपये लिया कितने रे? रुपये कमी ना पड़े तो रे। क्यों भाई? ये 5000 रुपया कुर्ता पहन रहे, बढ़िया बोतल ले रहे, के जरूरत है पहन? अरे तू कमांदा तो मांदा भी कोन्या किमे। भाई अपनी घर आली टॉप की से, मोटा पैसा से। इसका बाबू का गोरी भाई, इसका ससुरा से बड़ा है। यो चक्कर है। अच्छा। तू पैग बढ़ा। ले, देख भाई, गिलास गिरन लाग रहे। बोतल और आ जाएंगी। देख। जब भाई बैठे हो, बोतल की गिनती नहीं हुआ करती, फेंको ना परा ना खाली आने। तो कितने ससुरा देन लाग रहे थे, तो? और? के काम करे सा तेरा ससुरा? नौकरी भाई, जमीन, जमीन मोटी है अगले के भाई। ठीक से। तू पी भाई, तेरे नशा करे। हाँ, हाँ, अरे भाई, थारा ही काम करवा, ऑफिस में पहले जाते। कह दिया यार, कर दूंगा भाई, कल जाते यार ऑफिस में। अरे यार, कदे छुट्टी मिला है, इसने तो चैन ते काट लेने दिया करो। ठीक से। या अच्छी जॉब पकड़ी दो अन्ना के चक्कर में। क्या हो गया? क्या हो था, वो ऑफिस वाले भड़क दे रहे हैं। सही है, सारी हाण जॉब भी करो, भड़क भी लेओ और थारी घर में इज्जत भी कोना। के इज्जत की बात आ गई बीच में? तो सही कहूँ हूँ, तेरी माँ कह रही थी, तम सारे उसकी दवाई का खर्चा ठाओ, सारा घर का खर्चा ठाओ, फेर भी नू कहती है हांडै लोगां के आगै, अक म्हारे तो किमे करते ही कोना। तो के हो गया, माँ की दवाई का खर्चा ठाऊं तो, उन्हें खातर तो कमाण लाग रहा हूँ मैं। तो कमाण तो लाग रहा है, पर अगली नै दिखता तो कोनी, वो तो अपनी उड़ावै सै। ये लुगाई आली बात मेरे आगे ना लेके आया करे। मैं तो कहण की टाल कर दूंगी, पर कल नै तेरी माँ कान भरेगी जब, उसकी भी ना मानेगा के? देख, ना तो मैं माँ की कान भराई मानदा, ना मैं तेरी कान भराई मानदा। घर नै रहूं ना जब, शांति ते रहने दिया करो मन्नै। मैं के थारी शांति भंग करूँ थी, पर जो घर में चल रहा है वो तो बताऊं कम से कम। तो एक बात मेरे आगे ना बताया करे। ठीक सै, थाने तो घर तै कोई मतलब ही कोना, बस अपनी जॉब जॉब दिखे सै, उसके अलावा तो और किमे दिखता कोना। तू जा, रोटी घाल ले मेरे खातर। दो घड़ी शांति तै भी ना बैठने दे। के हो गया? किमे सांस मास है को लिया? के बात होगी? शर्म तो ना आती होगी, हैं? घरां बड़न का कोई टेम बता रहे हो? देखिए टेम 10 बज रहे हैं। अरे वो यार दोस्त बैठ गए थे गैल आले। फिर यार दोस्त बैठ गए थे, घर बार भी है तेरा? यार दोस्त बैठ गए थे इसके, आधी रात तक जागे ना, तू आओगा जब तेरे टूक दूंगी। मन्ने भी सोणा, तड़के तेरी माँ 4 बजे कुकाण लाग जाए है चाय पाणी खातर। ये बेटा घरां बड़ै ना, अपनी माँ ने डांट ले ना, वा मरेगी मेरे हाथ लगी किसे दिन। मर दे फिर, देखी जाएगी। या बात कह के तमने तो पल्ला झाड़ लिया, चाल गया थारा तो काम। मैं साची बता रही हूँ, मानस अपना घरां चली जाऊंगी मैं, फिर आंडी अटर करता। तन्ने किते ना जाणा, तू अड़े रहोगी। आड़े रहेगी, जब मैं चली गई ना, फिर देखूंगी कुण खर्चा पाणी देगा। कह दे दूसरे दिन, कर दे तेरे बाबू धोरै फोन, मंगा ले रुपये। बाबू रुपये भेज भेज के छक लिया छोरी ने, सुख ए कोन्या घर में। देखो। ये सुना है जाओगी, रोटी भी ले आओगी। रोटी खा कर ना आया बाहर? ना, रोटी तेरे हाथ की खाऊंगा मैं। मेरे हाथ की? बाहर मूत बड़ा पिया हो तू, रोटी मेरे हाथ की खागा? माँ बेटा लहू पी राख्या मेरा तो जमा। भाई रे, एक बार बैठ, मन्ने तेरे तै बात करनी है। हाँ माँ। भाई देख, जो घर में चल रहा ना, एक दो दिन हो गए, मैं तो कहना चाहूँ थी। भाई तू भी एक बार बैठ जा। क्या हो गया माँ? मेरी दो बात सुन के जाइए भाई। मन्ने बेरा तने वार होण लाग रही है, तने अपने ऑफिस में जाणा। बताओ। पर भाई, मैं तम दोनों तै कई दिन की नू सोच रही थी कि इस बारे में बात करूं, बात करूं, पर मन्ने मौका सा नहीं लगा था। भाई देख, बहू जिसी भी है, ठीक सै, सिर माथे है, थम दोनों तड़के चले जाओ, सांझ नै आके बड़ो। भाई घर में जिसा मेरे पे काम बणे है, बूढ़े हाडां में, वो भी करण लाग रही हूँ। पर तम थारी बहू ने नू तो कह सको हो कि मेरे तै आराम तै बात कर ले, प्यार तै बात कर ले, कोई बाहर भीतर का खड़ा हो, इज्जत तै बात कर ले। इसमें तो किमे घणी चीज कोनी। माँ, इसे बात ऊपर मन्ने वा रात ने भी धमकाई थी। थारी आपस की बात हो है, बैठ के बतला के उसने सुलझा लिया करो बात ने। रही उसकी बात माँ, मन्ने तो उसका मुंह में आज तक जबान देखी ना है। मन्ने तो लगा तू ए लड़ती हांडै उन गेल। माँ, बुढ़ापा में दो टूक खाणे हैं, वो तन्ने टाइम ते मिलण लाग रहे, तन्ने और के चाहिए बता। ठीक सै माँ, जावां। मैं भी जाऊँ माँ, ऑफिस खातर लेट हो गया। के जीण में जीणा, तू एकला चला गया, मन्ने गैल क्यों ना ले गया, मन्ने क्यों छोड़ गया कीड़ा ही को? इब इस घर में रहणा ना रहणा, कोई फायदा नहीं। घणे दिन हो गए भाई भाभी ने बुलाते, उन्हें धोरै जाके आखिरी टूक खाऊंगा तो। रसो बसो भाई थम। दिखा है के किते? क्यों बैठी? के करा रे? इतना शर्म करे, नीचे उतर। नीचे उतर। ना, मैं ना जाऊंगा, मैं नीचे उतर ले। नीचे पड़। मला रेली कटवाओ मारी। घरां ना जा, कड़े मर रहेगी। चल आगे। जीजी, मन्ने चाल लेण दो, मैं अपने घर में रह लूंगी, अपने मामा के घर रह लूंगी। क्यों, के करन लाग रहे हो? ठीक है, मैं ना। देवर जाओ तमी, अपना काम करो, म्हारे घर की बात सै ना। लोगां ने तमाशा दिखाणा घणा हो के तने, हैं? के चाहे तू? नू बता दे ना मन्ने। मैं किमे ना चाहती, बस मैं म्हारे पीर जाऊं, मन्ने जा लेण दे। पीर जाके के करेगी, हैं? यो तो बस आ जाई, उनका भी उजाड़ेगी के? डटा ना जाता। ना पूछे आई सै, ठा के झोली ठा। चारूं बखत बेइज्जती करवा रखी, जो तो सकल टायर दे दूं तने। उसमें भी हमने गलवा के जागी तू। ए शर्म सी, ना बुढ़ापा में तेरे शर्म आवे है के? मैं किमे कोनी ठा के लाई बेटी, मन्ने मेरे पीर जा लेण दो बस। के ल्यावेगी तेरे पीर, वाणा ने ठाणा के करेगी उड़े? आ नहीं, लुगाई तो देखी जा भाई जांदी, दूसरे दिन झोला ठा ले सै बेशर्मा की ढाले। घर कानी मुंह कर ले इब, मन्ने बेइज्जती करवावे अड़े। सारा बाजार इकट्ठा होगा। पकड़ इसने, लेके चल। आगै नै हो। आगै नै हो ले, के खिंचावे है गेला ने? ना देख लिया अड़े, साधारण दे दूंगी तने। आगै नै हो ले, तावली तावली। दे दे भाई, पापड़ी दे दे। बेरा नी, अरे आज कड़े पाओगी। इसने तो रोज का काम बना दे। मैं तो न्यू कहूँ, इसका तो एक पट्टा घाल दिया ना तो ठीक। बस, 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 बस। वाली कितना गई, बस फिर। बस। हाँ, आदमी देखियो। हे भगवान। दे यार, दे, या मंडण लाग रही अड़े। ना, तेरा भब्बा भर सै अक ना भरता, हैं? कढ़ाई है। क्यों हो गया? तेरा गू गोबर खाणा घरां कोनी मिलता के? तम गू गोबर भी ना खाती करना है। घणी जीभ डक मारे तेरी। शर्म कर ले, बाजार के मांय खड़ी सै। तेरे सारे गांव में धज्जी तुड़वा रखी है हमारी, बेशरम लुगाई तू। धज्जी तो थमने तार रखी है, बकवास करने की जरूरत नहीं, अपने लपेट लो। क्या तेरे लपेट ले? और तू मेरी इतनी मत, तू मेरा हाथ पैर ना चला, मैं बता रही हूँ, अरे गो दूंगा तने। गो के दिखा, तेरी माँ ने दूध प्या रखे तो हाथ लगा मेरे। मेरी माँ की तो तू क्या होड़ करेगी? तेरी माँ की होड़ करनी, तेरी माँ की होड़ करनी, बेलखड़ी सै तो पता तू पैदा करी। अरे ढांडी, चले यार, नकेल कर दे, भाज ले सै। डट जा बेश्या, तू डट जाओ, टिक जाओ, धरती पे मैं नहीं ना बोला, नहीं ना बोला। देख ले खड़े। ना बेइज्जती तो हमारी करवा रखी है। थमने मेरी बेइज्जती, थमने मेरी इज्जत क्या है कि छोटी कोनी, थारी इज्जत सै। एक काम कर, किमे काट के लाई ना, काट काटे के रांगे आज। थारी माँ ने दूध प्या रखे हो ना, तो काट करने का तेरी माँ ने, तेरी माँ ने और किमे आस है? ना, तेरी माँ कहने का अच्छी सै। थारे तै तो 100 गुणा बढ़िया सै। बुढ़ापा में भी कोनी टिक रही। हैं? सारे बेइज्जती करवा रखी थी, गाम के ऊपर दिखा रखा तमाशा। तमाशा थमने, मैं तो गोलगप्पे खाण लग रही, थारे के भीतर में तो ले आई मैं। तो वो क्यों ना खा लेती, तेरा बच्चा तो। थम खा लो इसे पकोड़े, हैं? बेशर्म होगी थम दोनों। अपना रास्ता नाप लो, मैं तो कुछ ना कहती। और तू कौन डरती? कौन है? हाय मार दी, हाय मार दी। क्या हो गया मेरे ससुराल? डरा दिया। छोड़ देगी ना चैन ते। के खू गया, के हो गया? हे भगवान, इतना भुंडा सपना आ गया। हाँ, हे सुमन के बहू तो मैं मार दी। तू मन्ने सोण दे, आया तन्ने सुपना। तन्ने सोण की लाग रही है, दे बात सुन ले पहले। घर में ना मेरे छोरे का ब्याह नहीं होगा। मैं बहू इस घर में आण नहीं दूं, बता दी तेरे ती। इब तो सपने में मारी हूँ, कल हकीकत में मेरी घेटी में गूठा दे दे, मैं कड़ै जाऊंगी, हैं? भागवान, हाथ जोड़ बैठ, सो जा, जब मैं सवेरे खेत में भी जाना। देख, कोनी आती हाथ जोड़, मैं दूंगी, पर है ना, इस घर में बहू नहीं आ जाएगी, बता दी तेरे ती। कोनी ल्याऊं बहू, तू एक भतेरी इस घर में। पक्का? हाँ, कोनी ल्याऊं, सो जा, सो जा। देखिए, पानी पुनी पिया, कदे फेर जगावे। टाइम देख, 1 बज रहा सै। ठीक सै। मेरा और कालजा काढ़ दिया था। हाँ। तू बाहर ना सोया कर। तू घणा मत बोल। बाहर ना सोया कर, आड़े तो जी काढ़ दिया था, बाहर भी सो जाऊं मैं। ना ए बेबे, किमे ना जिंदगी रही। आई कती छाती फूक दी लुगाई ने तो। एक जणी इसका जड़ में तै उठे तो दूसरी आ बैठे। मैं तो चाह बना बना के हार ली। मेरे तो नू समझ में ना आ रही कि सारा गांव ने इसकी चिंता है कि एक। अरे और भी लोग मरे हैं, या मर जाएगी तो कौन सा टोटा हो जाएगा? ए, मीठ बोली सबकी सगी होया करे, असली दूती लुगाई है सुन तो या। ठीक सै, सारी नू लागे म्हारी भाण भाई ली जागी, मरती भी कोन्या। या मरेगी, या हमने मार के भी ना मरे। हाय, मैं नू कहूं थी कि उस दिन अड्डा पै तै इसने पकड़ के ले आए। हाँ। जब तै रोटी छोड़ी बैठी है, तड़का अपना तो नाम नहीं हो जाएगी या। किमे ना होवे, इसी चिलत्तरकारी बीरबानी का किमे ना होया करे, डोंडरे करे बेफालतू के। बेबे, मन्ने तो तेरा जेठ ते 10-20 हजार ना और मंगवा के देने पड़ेंगे। और ना मरे, इतना दारू मरे तो ही ठीक सै, ना मेरी तो खालसी तार लेगा। एक बात बता, इतना दिन हो गया इसने रोटी छोड़ा, इब तक या जीती? अरे अपना लोला छुपा तो खाती होगी। अरे हाँ, या भी साची कह। हाँ। असली लुगाई है यार। कम ना समझिए इसने। या नू डोंडरे कर रही है, अक घर में इसकी वैल्यू होवे। तो? हम ही नू सोचा, हाय रे माँ बीमार है, इसका आगे पीछे हांडा। समझ गई तो मैं। बावली हो रही है। पक्का या बात सै। और मत खाण दे, ना खावे तो। आज है ना, गिण की रोटी पाऊंगी और छोड़ू ही कोनी वही है। फिर देखूंगी रात ने के खा लेगी। वो रही ना एक पड़ोसन चाची, उस धोरे चली जागी। फिर तो सत्यानाशन तो देख, और उसका टिंगर तो ब्याह कोन जा रहा, और औरां की बहू उसने सुहांदी कोन्या, निर्भाग। वही तो बात सै, खुद का घर तो बसण ना दे, और नू सोचे दूसरा का कुकर बस रहा है, दूसरा का भी ना बसण देना उसने। आई कोनी है वा, आज तड़कै में आण आली है, फेर खटेबा करके जागी, तू देख ली। तीसरे दिन का काम है उसका चक्कर लगाण का। वो नू दिखावै है, सारी हमदर्दी बस उसके अंदर ही जाग रही है। मैं नू कहूँ सूं, मेरे लां तो फेर भी दारू खोरू रह है, तू आप परले नै ना बैठण दियो का जड़ में, ना तेरे हाड़ रंगे जाएंगे। मेरे लां टेंशन ना ले बेबे, उसनै तो अपणे काम धंधे के अलावा और किमे दिखता ही कोना। घर में तो जब ध्यान देगा वो। बात भी साची कहवै बेबे, तेरला आदमी का तो तेरे पे ध्यान कोनी, वो माँ पे तो कड़ै देवेगा ध्यान। मेरा नू फोनां में के खोया रह, मेरा तो इसा जी करै है, 10 एक दिन अपणा घर आ जाया, आऊंगी इतणै कती मर लेगी अर ठीक हो जाएगी। तू बड्डी स्याणी जीजी। क्यों? अरे माँ की गूंखोरी करण खातर मन्नै एकली नै छोड़ जाएगी? मेरी बात सुण ले, जे तू गांव जावैगी ना, तेरे तै पहले मैं झोला ठा कै जाऊंगी। मैं तो मरूंगी, मेरे पहले मरेगी तू। मैं क्यों मरूंगी? जा मर, तन्नै मरना है तो। हाँ, बस तो गांव भी मन्नै जाण दे, तू क्यों गेल हांडै? देख, मेरी बात सुण ले, मेरे पे ना हो एकली पे काम। तन्नै करया ए कद है काम? घणी स्याणी ना बणै। मन्नै डांट राख्या ना, तेरे पे किमे ना काम कुम होणा बस का। रहण दे। तड़कै पहले ला के लाली लिपस्टिक लपेट कै यो धोत ना इसी बैठ जा, जणू तो इसकै आगै दीवा लागैगा इब। तो मेरा लोग कमावै सै, तेरे की ढाळ पीता ना डोलता। देखे, भतेरी होगी तेरी, मेरे आदमी नै किमे नहीं कह देगी। पीवै मेरे बाप की पीवै है, तेरे के सासरे की पीवै है? देखी ना। साच लिखे ते मिर्च लागै। देख ले, तू के करेगा? अरे, रुको रे, राम राम भाई। अरे, थारे तै तो थारा बाप ए बहुत बढ़िया था। के बात होगी चाचा? के बात होगी? अरे, उस बुड्ढी की इतनी दुर्गति। अरे, बहू तो कोनी संभालती, अरे, थम तो बेटे हो, थम तो संभाल सको, दोनों ओड ओड कुंगर हो गए, पाल दिए, पोस दिए, अर उसकी, अरे, बीमारी में थम उसकी सेवा नहीं कर सकते तुम। किसकी सेवा ना करी? के सेवा करे, वा तड़फण लाग रही। पूरी तो सेवा करण लाग रहे हैं, दवाई पाणी, रोटी पाणी सारी टाइम तो मिले है। अरे के सेवा करो हो, वा बेटे बेटे पुकारण लाग रही है, अर थम उन्नै जाके नहीं देखते, बीमारी के में पड़ी है वा। अरे यो बुढ़ापा थारे में भी आवैगा, समझ गए? जो या औलाद जो थमनै देख रही है ना, थारे गेल्या या ए करेगी। थम ए नहीं करोगे तो कौन करेगा? वा रांड लुगाई, वो तेरा बाप छोड़ के चला गया उसनै, अर थम उसनै बिल्कुल भी नहीं संभालते थम उसनै। बहुआं के कहणे में चाल रहे हो थम। सुण चाचा, म्हारे घर नै चौधर करण की जरूरत नहीं है। आपनै बेरा है इस चौधर के ऊपर आपकी और मेरे पापा की लड़ाई हुई थी, ठीक है? हाँ बेटा, इसमें मैंने कौन सी चौधर आली बात कह दी रे? अरे थारे की मैं बात कह रहा हूँ, माँ थारी है कि मेरी है? अरे थारी माँ की सेवा खातर मैं कर रहा हूँ। अरे मैं थारे बाप नै भी नू समझाया करता, पर उसनै मेरी एक नहीं मानी, अर ना थम उस एक बात थम मानते। चाचा, ये मेरी बात सुण लो, म्हारा घर का मैटर है यो, बीच में बोलण की जरूरत है ना थमनै। हाँ, हम अपना आप संभाल लेंगे आगे। ठीक सै तो भाई। हम संभाल लेंगे। ठीक सै, ठीक सै भाई, संभालो, मन्नै के मतलब है? फालतू ज्ञान ना चाहिए हमनै। किसे के भलाई की बात कह दो, सिर पै आवैं हैं। सुमन, ए सुमन, इतनी तेज बुखार चढ़ रहा है, हैं? डॉक्टर के दिखाई है के? चाची राम राम। राम राम। शालू, इसकै कितना तेज बुखार चढ़ रहा था, डॉक्टर क्यों ना दिखाते तुम इसनै? कौन कह चाची, डॉक्टर के दिखाई ना। आज भी सवेरे डॉक्टर आके गया सै, अरे कल भी बुलाया था। कुछ खांदी पींदी तो कोना, गोली एकली के करेगी? ये तुम हॉस्पिटल में ले जाओ ना, आड़े घरां ए बुलाण लाग रहे तुम डॉक्टर नै। गोली ना लेती। तुम दिया करो ना दिन ताणे, दरअसल तुम चाहती कोना ना या बच जा। हाय चाची, किसी बात करै, माँ तू बताती क्यों ना? या तो बताण जोगी सै कोना ना। तमनै घणा बेरा है। ये जब इसकी इतनी हालत खराब हो रही है अर थम इसनै आड़े लुटा रही सो। तम बेरा लेण आए हो, ताने देण आए हो? ताने देण ना आई है, जिसी करोगी ना उसी भरोगी। चाची, जे इतनी चिंता है तो थम नहीं आ जाओ, थम कर लियो सेवा पाणी। असली बात तो या है, बात सेवा पाणी तक कोना मतलब, ठीक सै, इननै कदे अपनी बहू देख ले, किसी क राखी, सासू किसी क राखी है, इननै तो दूसरा के जाके बात लेण में स्वाद आवै बेबे। स्वाद की बात ना है। कोले झांकदी हांडी जा सब ना। हांड्या करी इतना। इसी बहू होगी ना, तो इसी बहू तो मन्नै चाहिए ना, मैं तो चूल्हे में दे दूंगी। तेरे वर्गी गाँव में ना बहू। इसनै इलाज करा लो। तेरे खातर बहू पड़ी कड़ै है। ना, मन्नै तो इसी चाहिए भी कोना। कित जाऊं, थारी तो भलाई ती कहूं, उस तै डर ल्यो, ऊपर आले तै डर ल्यो। ना आया करे, लाल बिंदा तेरा बतावै है, तू कितनी राख सकै है। मेरा तो खसम जीवै सै, न्यू लाल बिंदे लगा के हांडूं, थमनै क्यों से थम ला लो ना, थम के टिक्के लाए हांडो सो। होगी दुखी साजी तू। दुखी साजी इसकी, इसकी ना सेवा पाणी करती थम, बेलखणी। के? चल, मैं ले चलूंगी तन्नै डॉक्टर के। ले जोड़ दो, तू ले जाएगी। मैं कह रही थी, कर रही बकवास बिना बात। हम मर के तू ले जाएगी। हाथ जोड़ूं थारे, इसनै ले जाओ थम डॉक्टर के। पैर पकड़ूं तेरे, तू चली जा म्हारे तै। निकल जा नै। क्यों लोगां के घर पड़वांदी हांड्या करो, इस उम्र में भी शर्म ना आवे। बसा लो, बसा लो अपना। तू अपना, अरे, तू बसा ले, ना तू आ जा, तू बसा ले म्हारा ढूंढ, हरामखोर। खुद का घर की चिंता ना करे, म्हारा घर बसावेगी। 100 बार कह रखी, कुंडी मार के रख्या कर। वो खाए मुंह उठा हरा ले है। तन्ने के हो रहा तेरे साथ, हैं? डोंडरी करे है। बोल के कह नहीं सकती है, के कहण लाग रही है मेरी बहुआ ने। तन्ने तो स्वाद आ गई होंगी, आ गई ना स्वाद? अक वा मारती आके घर में चार सुना के गई सै। के ना, के यो, के? अरे के हो रहा तेरा? खड़ी, तू खा ले चल। क्यों माटी कुटवा, के हो रहा तेरा? हैं? फंडन तू। के हो रहा सै? मन्ने नू तो बता दे। तो पड़्या कर कि मैं। कुकली तेरा मेरी। किमे ना हो रहा इसके, डोंडरे करे ठाडते। या तो बेबे, चाहवै नू अक लोग आवैं अर म्हारी छाती पे चढ़ा करैं जमा। आपकी तो इसकी उम्र बीत गई, खुद तो म्हारा किमे कर ना सकी, नू सोचा पड़ोसियां ने ताने दे दे मार दे, नू ना मराम। ठीक है। भगवान इसकी माटी ना संगवाता, बेरा ना कितना दिन सेवा करनी पड़ेगी इसकी। दुनिया के बुड्ढा बुड्ढी मरे हैं बाण, पर इस या के बेरा दो जन्म लिखवा के आ रही सै, या कोना टिकती। इस राम तो ना मराया, इस खातर तो दूसरा ही आवेगा। ए म्हारे फूटने थे, दुनिया भर में इस्से का घर में देनी थी, के मान जा। टूक खाणा सै अक ना खाणा, तो पड़ जा फिर, दुनिया ने क्यों तमाशा दिखाया करे? माँ, इब तक सुत्ती पड़ी माँ। माँ, माँ, माँ। माँ, माँ। मर गई भाई, दिखै कटी रांद, कित हॉस्पिटल में लेके हांडा। के बात, तू बैठी रोण लाग रही, उठ नहीं चली जा। वो बहू एकली दुखी हो रही होंगी, रोंदी होंगी। किस मुंह तै जाऊं मैं? स्याणे, वा मरी कोना, वा मारी है उनने। मारी है? के बात करण लाग रही है? हाँ, मारी है। दिन रात भूखी प्यासी राख के जीते जी उसने टूक दूभर कर दिया इन लुगाइयां ने। दोनों बहू किसे काम की भी कोना, किसे की भी। अर देख स्याणे, आज पीछे मैं उनके घरां नहीं जाऊंगी और कह भी मत दिए मन्ने तू। सुमन थी तो मैं उस घर में कदम धर लिया करती। अरे, वा तो राम ने प्यारी होगी। बस तो, चुप। की धोरै जाऊं मैं, की धोरै? हाँ तो रो मन्या, हमने के बेरा कोन्या। अरे इसी भली बीरबानी री ना, वा खराब माटी करी सै उसकी। भगवान, मैं तो नू कहूँ किसे खराब माटी ना करे इसी। अर मैं नू कहूँ, लुगाई की इज्जत है ना उसके धणी गेला होवे, ना तो लुगाई की इज्जत बिखर जाए। कुछ कोना, कुछ कोना लुगाई का। ठीक कहो है या बात तो। बुढ़ापा में आके या उम्र इसी हो जाए है, इमे धणी बीर का एक दूसरे का ए सहारा हो जाए, और वो बिछड़ जाए है ना, जिस चाहे बूढ़ी बिखर चली जाओ और चाहे बूढ़ा चला जाओ, एक की तो खराब माटी होणी ए सै। जमाना ही सारा है यो। अरे कोई ना माँ, तू क्यों घणी टेंशन लेवे? तू क्यों अपनी तबीयत खराब करे है? जो उनने करया है ना, उनकी सजा उनने आप मिल जाएगी। भगवान बेरा ना बेटा कित पड़ के सो रहा है। उसने के बिगाड़ा था? दो टाइम के टूक उनते ना दिए गए। के करेंगी घर में, के काम है उनके? कुछ भी तो कोनी। भगवान की लाठी में ना जिस टाइम पड़े सै, आवाज ना आया करे। जो जिसे बोवेगा ना, उसने आदमी ने उसे काटने पड़े। इन जिसा करया, इनका आगा होगी। बेरा ना कित पड़ के सो रहा। वो क्या करे ना, भगवान भी अच्छे माणसां ने ठावे है, बुरियां ने तो डाड़े छोड़ दे है, उन्हें भी डर लागे है। हाँ यार, सै, भाई, रो मन्या, चुप हो जा। किमे चा पाणी बणा दे, रिश्तेदार आ रहे हैं, ले उनसे चा पाणी पियावांगे थोड़ी बहुत। और मैं जाऊँ भाई, तू ले आइए। ठीक है बाबू। मैं संभलवाऊँ तो काम लगे दिखा। ठीक है। भाई चुप हो जा, इतना बीमार हो जाएगी तू भी। देवर, ऋतिक। हाँ। उठ ले ना। हाँ भाभी। हाँ भाभी, कोई टेम सै उठण का? के हो गया? तो इब्बे तो सोया था थोड़ी देर पहले। ओ मैं न्यू कहूँ थी, आज माँ की हिंदे है, मैं तो किमे मीठा माठा बणाऊँ सूं, अर तू जाके कपड़ा लत्ता लिया, अर बामण ने कहिए, अर ने कुणबा आळ्यां ने भी कहिए, न्यू सै ना काज तो आपां ने करया कोनी था। जब हाथ में रपिये थे कोन्या, ये मीठा मुंह करवा देंगे सारां का, अर कनागत का कनागत लिकड़ जाएगा। भाभी, तू मन्ने कहण लाग रही, भाई तै कह दे ना, उसने फिर भी ज्ञान है इन चीजां का। हाँ, तेरा भाई कर रहा शास्त्री, ये क्यूं डालो को बोला, उन्हें ज्ञान है, वो रोज पतड़े देखे सै के, अर वो भी रात की पीवड़ी तो उसकी उतरी कोन्या होगी इब लग। हाँ, इब्बे भी पी रहा के वो? ना सुधरे, हजार बार समझा लिया मन्ने तो, मेरे तो काबू तै बाहर की बात सै। उसने न्यू बेरा ही माँ कोनी घर ने, ये थोड़ा घर कानी भी ध्यान दे ले। कोई बात कोनी, क्यों त्योहार का दिन का गलत गल है, तू जाके सामान ल्या दे मन्ने, अर न्यू दादी यार मैं इतने कह के पूनम ने, अर बणाऊं सुणाऊं किमे, जा। ठीक खड़ा हो। भाभी। ना आ जाइए पहले। ठीक है। ले पूनम, तावली मार दे आ झाड़ू। उरे ने धर दे। ले आए के? फिर आड़े क्यां तै धरो इसने? अरे उरे बैठ के बेल लेंगे हलवाई पूरियां ने। अच्छा, फिर चार तो घाल दो आड़े कुर्सी, अरे पत्तल अर डिस्पोजल काढ दे तावला। वो तो काढ देंगे। एक घंटा लाया उड़े जाके। कित घंटा ला दिया? चाचा वो तो आ भी गए। पड़ेगा। हाँ भाई, वो भी पल्ला पुल्ला कर ले। हाँ चाचा, बस होए गई। शर्म आवै किमे कहंदे नी। अरे कौन जीमै घर थारा आके? के बात होगी चाचा? के बात होगी? अरे थमने जिंदे जी उन तै टूक ना दिया, वो मर गए घुट घुट के, और आज थम उनके कनागत काढो हो, कागलियां ने जिमाओ सो, माणसां खातर थम। कौन का हमने टूक ना दिए? थम आके देखो, आ कितनी सेवा पाणी करया करते माँ की। अरे रहण दो, रहण दो, सब किमे जाणू हूँ, जितनी सेवा पाणी करे थी। जाणते तो कहंदे ना या बात। हाँ। और चाचा, जय आओ सै। कनागत तो काढांगे, सबे करें, हम क्यों ना करांगे? और ऊं भी हम तो न्यू सोचां थे, अक जब तो हम काज कर ना पाए, आज मीठा मुंह करवा देंगे सारां का। अरे आज मीठा मुंह कराओ थम, उस दिन की जा रही थी, वा मरगी घुट घुट के बेचारी, कदे अड्डा पे पीटी, कदे बाड़ा में पीटी, कदे घर में पीटी। तो चाचा, हमने मारी है के वा? ना, और किसने मार दी? सेवा पाणी कर ल्यो उसकी, काज करने की जरूरत ना थी तुमने। चाचा, थम उलाहणा देण आए हो कि जिम्मण आए हो? हम आए सां उलाहणा देण, और कोई थाळी कोन्या बैठे, साबत गाम का एक आदमी भी कोन्या जिम्मे। क्या के कहण लाग रहे हो चाचा? हमारे जिम्मेंगे, इसी बात है ना। कोई ना जिम्मे, के एक भी जा भूंड की बच्ची भी उरे जिम्मण आ जा तो सबने बेरा, सबने माँ बाप के करके मारे सै, किस ढाल दुखी थे वे। तड़प तड़प के मरगी वा। चाचा, न्यू तो तम या काम थोड़ी होया करता, तम तो साझा खोओ म्हारा गाम में तै। साझा आपे थमने उस टाइम कोन देख्या कोन दे, अक म्हारा साझा खुवै सै। जी की जा रहा थारा दिमाग। आज काढे शाम कनागत काढां, हाँ। बामणी जिमावांगे, पांच लत्ते जाएंगे, घर के मर के पाटे अड़े लत्ते में। घरे साथ ये कनागत करांगे, जिंदा जी बेचारे ने टूक नहीं। मेरा पाछे काज करे हैं। ये तो थम अपनी बड़ाई खातर करो हो। कोई ना चाचा, होगी आगी, उसने भूल के आगे कम से कम थाली पे तो बैठो, म्हारा भी मान रह जा। और है कोई कोना बैठे। और भाई, थमने भी स्टोरी अच्छी दाऊ देख ली होगी रे। लोग कनागत काढे हैं, बड़े बूढ़े काज करे हैं, जिस टाइम मर जाए हैं। अरे उस तै पहल की जिंदगी देखो उनकी। आधे माँ बाप इसे हैं जो तड़प के, रोटियां न तरस के, लत्यां न तरस के जिद मरे सैं। अरे थम काज करो, ये कनागत काढो, इस तै अच्छी जिंदे जी उनकी सेवा कर लो। माँ बाप सै ना तो थारे धोरै सब किमे सै, ना तो माँ बाप के बढ़ के ना तो कोई मंदिर सै, ना कोई भगवान सै, और ना कोई पूजा है। उस तै बाद कदे लुका हम श्याम जी पे जावां सां, वैष्णो देवी जावां, हम हरिद्वार जावां, हाँ, सब किमे थारे घर में सै, थारे माँ बाप जीवां हैं तो। भाई, हम इस तै बड्डा और किमे नहीं है। या छोटी सी सीख देना चाहवां थे, थारे समझ में आ गई होगी। इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणा।